सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। इन करे सभ खां पहिरीं असां पंहिंजी श्रद्धा खे बढ़ाए करे तव्हां ॾिसो न, असां कॾहिं नेम कंदा आहियूं, कॾहिं धुन साहिब पढ़ंदा आहियूं, कॾहिं सुखद मंत्र पढ़ंदा आहियूं, कॾहिं गायत्री मंत्र पढ़ंदा आहियूं, कॾहिं कुझु बि जाप कंदा आहियूं, जंहिंमें असांजो विश्वास हुजे कुझु बि असां कंदा आहियूं। जॾहिं असां कंदा आहियूं, असांखे इहो भरोसो हूंदो आहे, मां इहो जाप कंदुमि, मुंहिंजो कमु थी वेंदो। त जॾहिं असांजो प्यार सिख सां पतो हूंदो आहे, असांजो विश्वास हूंदो आहे, मुंहिंजो कमु थींदो, असां जीअं जाप कंदा आहियूं, सिमरन कंदा आहियूं, शेवा कंदा आहियूं, असांजा कमु थियणु शुरू थी वेंदा आहिनि। ऐं साॻियो ई मंत्र हूंदो आहे, साॻियो ई जाप हूंदो आहे। जंहिं मां जो विश्वास न हूंदो, यार तव्हां छा कंदा पियो, असांजो त ॿियो आहे, असां पंहिंजो कंदासीं। हो वरी जेको उन में विश्वास न रखंदो आहे, उनखे कुझु बि न मिलंदो। पढ़ंदो उहो बि केतिरा ई दफ़ा बेदिलो पढ़ंदो आहे। असां असांखे चऊं तूं पढ़ियो बि कर, जेकॾहिं उनजो यकीन ई न हूंदो, उनखे असर छा मिलंदो? असर ओतिरो घटि थी वेंदो। जेकॾहिं असां चونदा आहियूं, ॿिए खे चونदा आहियूं, तूं पढ़ त पोइ तोखे बि फ़ाइदो थींदो। उते जेको तूं पढ़ असां ॿिए खे पढ़ाईंदा आहियूं, उनजो कमु थींदो आहे। उहो त जंहिं बेदिलो पढ़ियो, उन्ही सां उन चीज़ जो वास्तो, अगरि दिलि सां पढ़े, नीयत सां पढ़े, सिक सां पढ़े, उनखे उहा रहमत मिलंदी आहे। पर जॾहिं बेनीयत ऐं बेदिलो पढ़ंदो त उन्ही खे उहा न उन्ही जे करे न थींदी आहे, पर जेको उनखे चवंदो आहे तूं पढ़, तोखे इहो आसीस मिलंदी, तोते रहमत मिलंदी, तुंहिंजो कमु थींदो। पोइ जेको उनजो कमु थींदो आहे पढ़ण सां, उहो उनजे करे न थींदो आहे, लेकिन जंहिं चयो तूं पढ़ पोइ ॾिस, हक़ीक़त में उनजो विश्वास जेको आहे मंत्र में शक्ति ईंदो आहे, मंत्र पंहिंजी रहमत में तब्दील थींदो आहे ऐं साम्हूं वारे जो कमु करे छॾींदो आहे, उनजो कमु थी वेंदो आहे, उनखे भाग बढ़ाए छॾींदो आहे, उनखे बढ़ाए छॾींदो आहे। तंहिंजे करे असां जॾहिं जाप करूं, सिमरन कयूं, मालिक जी रहमत में अचूं, असांखे इहे चीज़ूं लाज़मी हुजणु खपनि। सिक हुजे, श्रद्धा हुजे, विश्वास हुजे, यकीन हुजे, आस्था हुजे, हुब हुजे, मोहबत हुजे। जेतिरो जेतिरो सिक ऐं श्रद्धा सां असां जाप कंदासीं, मालिक जी रहमत में ईंदासीं, ओतिरो ओतिरो ख़ुशी ख़ुशहाली थी वेंदी, ओतिरो ओतिरो असांजो अंदरि साफ़ थींदो वेंदो, ओतिरो ओतिरो असांजो चहिरो महकंदो वेंदो। पोइ जंहिंसां जेतिरो असांजो प्यार हूंदो आहे, असां उनजे लाइ ओतिरी तयारी कंदा आहियूं, असांखे थकान न थींदी आहे। अॼु पाण सभु हिते आयासीं लोरालाई में, पंहिंजा शहरवासियुनि, भाइरनि, भेनरुनि संगत मिली करे, उहा मालिक जी रहमत हुई, मालिक सां प्यार हुयो, सचे साईं जी आसीस हुई। त केतिरनि ॾींहंनि खां ॾिसंदा पिया आहियूं, पहुचण खां बाद महसूसु थियो, केतिरनि ॾींहंनि खां हर कंहिं हिकु जहिड़ियूं ड्रेसां ठारायूं, हिकु जहिड़ो प्यार मोहबत सां पंहिंजा घर सिंगारिया, पाण खे बढ़ायो। केतिरनि ॾींहंनि खां तव्हांजी सचे साईं जे ॾींहं खे सत्संग समारोह खे बणाइण जे लाइ त केॾी दिलि सां महिनत कई, ॾींहुं राति ते कयो, कॾहिं सुम्हिया वे या न सुम्हिया वे, जहिड़े नमूने सां तयारी कई आहे। उन खां बाद में बि कंहिंखे थकावट कोन्हे, सभिनी जा चहिरा महकंदा पिया आहिनि, सभु मुस्कुराईंदा पिया आहिनि, खिलंदा पिया आहिनि। त प्यार ऐं मोहबत मालिक जी रहमत करे थकाईंदी नाहे, उहो चहिरे खे वधीक महकाईंदी आहे, भाग नसीब खे वधीक चमकाईंदी आहे। जाते प्यार न हुजे उते आलस चाढ़े छॾींदी आहे, उते चांहि बि मुश्किल बणिजी वेंदी आहे। तंहिंजे करे इन प्यार जो मक़सदु आहे त इहो प्यार असांजो सदाई जुड़ियो रहे, सदाई बणियो रहे। हा रोज़ मालिक जो नेम हुजे, ध्यान हुजे, उनजी आसीस हुजे। हा रोज़ असां मंदर खे, उन जॻह खे सिंगारे करे वेंदासीं, पाण खे बणाए करे वेंदासीं। जेतिरो जेतिरो मंदर खे सिंगारंदा, सचे साईं जी तस्वीर खे सिंगार करे साफ़ सुथरो करे पाण साफ़ सुथरा थी वेंदासीं। जीअं साफ़ सुथरा थी वेही करे प्यार ऐं सिक सां जीअं उनजो जाप कंदासीं, सिमरन कंदासीं, मथो टेकींदासीं, त उनजी आसमान मंझो रहमत मिलणु शुरू थींदी ऐं असां सदाई माला माल हूंदासीं, सदाई ख़ुशि ऐं ख़ुशहाल हूंदासीं, सदाई हरिया भरिया। سڄ پيار سان، سڪ سان، شرڌا سان، محبت سان توهان سڀني ان سچي سائين جي نالي تي پنهنجو ڀاڳ بڻايو آ، پنهنجو پاڻ کي اتساهه، امنگ سان، خوشي سان بڻائي ڪري رکيو آ. تو مالڪ دريائي ارداس، اهو امنگ، اتساهه، سچي سائين جي رحمت، آسيس، حب، شرڌا توهان سان گڏ سدائين بڻي رهي ۽ سدائين توهان جا چهرا ٻهڪندا رهن، سدائين هريا ڀريا، خوش ۽ خوشحال هجو، سدائين وڌندا وسندا ۽ ڦرندا رهو. سوائي جي پيار ڀري اوسر تي، انهي سچي ستگرو در، انهي ايشور در. اها ئي التجا، ارداس ۽ وينتي ته پاڻ سڀني کي اهڙي سنت ۽ رحمت بخشي جو سدا اهو پيار، سڪ شرڌا سان، امنگ اتساهه سان جيئن اڄ پاڻ سڀ ان کي ملهائي رهيا آهيون، شل امنگ اتساهه سان سدائين انهي سچي سائين جو نام، ڌيان، سمرن ڪندي، ان جي شيوا کي ساٿ رکندي شل. اسان سدائين هريا ڀريا رهون، سدائين ان جي رحمت کي پايون، سدائين اسان جا چهرا، اسان جو جيون سدائين ٻهڪندو رهي.